ॐ महावल्य नमः ॐ सयामाये नमः ॐ दनवे नमः ॐ सर्वपणपूषिताय नमः ॐ पीताम्प्रय नमः ॐ शिसुधाय नमः ॐ दिव्याय नमः ॐ अम्बुजागाराण्य नमः ॐ पुरुषाकृदाय नमः ॐ पराहम्य नमः ॐ नलित्याय नमः ॐ ज्वालानेत्रिकाय नमः लम्बाय नमः ॐ प्रलम्बाय नमः ॐ ताडाग्नीय नमः ॐ नगेन्द्रायणाय नमः ॐ सबरुबाय नमः ॐ सुभाकार्य नमः ॐ सव्याय नमः ॐ लम्बगराय नमः ॐ प्रत्युषाय नमः ॐ मगेश्वराय नमः ॐ तुङ्गस्तनाय नमः ॐ स्कञ्जसुगाय नमः ॐ अनिमाय नमः ॐ महादेव नमः ॐ कुञ्जाय नमः ॐ माल्यतराय नमः ॐ वैष्णवाय नमः ॐ त्रिपङ्गाय नमः ॐ परवसादनाय नमः ॐ मनोन्मन्याय नमः ॐ सामुण्डाय नमः ॐ स्कन्दपराय नमः ॐ सत्प्राभाय नमः ॐ ऐश्वरायासनाय नमः ॐ निर्मयाय नमः ॐ ओस्थाय जाम्बवाय नमः ॐ पुण्यरूपाय नमः ॐ कैवल्याय नमः ॐ कलात्मिकाय नमः ॐ इन्द्राणाय नमः ॐ इन्द्ररूपन्नयाय नमः ॐ इन्द्रस्कत्ताय नमः ॐ पराण्याय नमः ॐ कावेर्याय नमः ॐ तुङ्गभत्राय नमः ॐ शुशिरतायनाय नमः ॐ कृष्णवेनाय नमः ॐ भीमरत्याय नमः ॐ पुष्कराय नमः ॐ सर्वतोमुखाय नमः ॐ मूलातिपाय नमः ॐ परास्कताय नमः ॐ सर्वमङ्गलाय नमः ॐ कारुण्याय नमः ॐ बिन्दुस्वर्वनाय नमः ॐ स्वर्वनाय नमः ॐ स्वर्वना योगिनिन्याय नमः ॐ पनामिनाय नमः ॐ ईशनाय नमः ॐ लोगमात्राय नमः ॐ बुशन्याय नमः ॐ पद्मावसन्याय नमः ॐ गुणत्रायरूपिण्याय नमः ॐ नायक्याय नमः ॐ नागर्ण्याय नमः ॐ अशेषरुद्राय नमः ॐ देवयाय नमः ॐ शरणाकथाय नमः ॐ वल्ल्य नमः ॐ अनामयाय नमः ॐ परमेश्चनाय नमः ॐ गुरुप्रहामनाय नमः ॐ सुन्दरवर्णाय नमः ॐ कलादरयाय नमः ॐ पूर्णचन्द्राय नमः ॐ स्वरातक्षाय नमः ॐ अय्याय नमः ॐ सित्तादिसेविताय नमः ॐ विनेत्राय नमः ॐ विभुजाय नमः ॐ आर्याय नमः ॐ इष्टसिक्तिमरदकाय नमः ॐ साम्राजाय नमः ॐ स्वतेकाराय नमः ॐ काञ्चनाय नमः ॐ हेमभूषणाय नमः ॐ महावल्याय नमः ॐ वराहाय नमः ॐ सत्योजादाय नमः ॐ पङ्कजाय नमः ॐ सर्वदायशाय नमः ॐ पुरातशाय नमः ॐ लोकत्शाय नमः ॐ सुन्दर्याय नमः ॐ इन्द्रनाय नमः ॐ वरलक्ष्म्याय नमः ॐ पराविधयाय नमः ॐ सरस्वतीय नमः ॐ कौमार्भयाय नमः ॐ भद्रकासाय नमः ॐ दुर्गाय नमः ॐ नमो नमोहिन्दीयाय नमः ॐ सुजाक्रदाय नमः ॐ स्वप्ननाय नमः ॐ शिबिदीक्षाय नमः ॐ साक्षिणाय नमः ॐ पुराणाय नमः